जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन। मोला त अइसे लगथे गुरुजी शायद बच्चा मन के क्लास लेवत हे, अइसे लगत हे। यदि डायरेक्ट क्लास अंदर जाथों, गुरुजी ला भी डिस्टर्ब हो सकत हे अउ साथ साथ बच्चा मन ला भी डिस्टर्ब हो सकत हे। लगथे मोला यहीं से ही आवाज देना पड़ही। साहू गुरुजी, आवाज जी। साहू गुरुजी, आवाज करे हा जी। अरे, आप कोन हरो, भीतरी डहन आव जी। हाँ, मिलाओ गुरुजी, नमस्कार जी, नमस्कार जी। मिला भैया, नमस्कार जी। आप ला रायपुर के कहात रहिसे भाई? हाँ, रायपुर तो गे रहेंव गुरुजी। अउ सब बढ़िया, बढ़िया? जैसे ही रायपुर से घर पहुंचे हंव गुरुजी, चलो गुरुजी के साथ मुलाकात हो जाए, मोर चंदन साधना के साथ मुलाकात हो जाए, उही बहाना आए हंव गुरुजी। चलो, बहुत बढ़िया बात भाई। हाँ। लेकिन आप तो चंदन अउ साधना सन मिले बर अइसे कहीं बात करत हो मिला भाई। जी हाँ गुरुजी। तो चंदन अउ साधना तो अभी सप्ताह भर के स्कूल ही नहीं आत हे का? एक सप्ताह के स्कूल नहीं आए? हाँ। आप मन कैसे बात करथो गुरुजी? ओकर माँ मस्त नहा खवा के स्कूल छोड़े के तुरंत स्कूल आवत हंव मैं। नहीं भाई, मैं काबर झूठ बोलूंगा मिला भाई। हकीकत में आपके यहाँ लइका मन ना अभी एक सप्ताह होगे स्कूल ही नहीं आत हे। लेकिन ये बात मोला समझ में नहीं आवत हे गुरुजी। मोला अइसे लगथे मिला भाई, शायद आप सच्चाई से वाकिफ नहीं हो अभी। अब अइसे का बात हे गुरुजी? काबर कि लगभग मोला 15-20 दिन रायपुर में हो चुके हे गुरुजी, घर के बारे में कोई जानकारी नहीं हे गुरुजी। बात तो बिल्कुल सही कहत हो मिला भाई, आप लगभग 10-15 दिन तक रायपुर निवासरत रहे हो आप। हाँ। वो दरमियान आपके घर में कुछ अइसे घटना घटे हे। हाँ। आप शायद साधना अउ चंदन के मौसी माँ ला रहे हो का? हाँ, लाए तो हवंव गुरुजी मौसी माँ। वो जिन लइका मन के आप मौसी माँ ला रहे हो ना, हाँ। वो मौसी माँ हा दोनों झन लइका मन ला मारपीट के घर ले निकाल दिस भाई। आप मन कैसे बात करथो गुरुजी? आप मन जे बात बोलत हो गुरुजी, वो बात ला सुन के दिल गवाही नहीं देथे गुरुजी। मोर लइका के साथ अइसे कभी नहीं हो सके गुरुजी। काबर कि वो तो मोर रहिते रहिते गुरुजी अपन सगे बेटी बेटा के दर्जा दिस गुरुजी। अउ यहाँ तक इतना मया दुलार प्रेम करे, शायद कोनो माँ कर सकथे। अउ आप मन कथो कि मारपीट के घर से बेघर कर दिस कहिके, एला कैसे मान सकथो गुरुजी? एकदम सत्य बात हे मिला भाई, आप ला माने लगही। काबर छोटे छोटे लइका मन गे रहिसे पता करे बर, एक सप्ताह जब स्कूल नहीं आइस ना तब, हाँ। अउ वो मन आके मोला बताइस, हाँ। कि ओकर माँ हा दोनों झन लइका मन ला मारपीट के घर ले निकाल दिस अइसे। जब अइसे बात हे गुरुजी, हाँ, हाँ। जब तक मैं सच्चाई के बारे में अता पता नहीं लगाहूँ गुरुजी, तब तक मैं चैन के सांस नहीं लेहूँ गुरुजी। ठीक हे गुरुजी, मैं तत्काल घर निकलत हूँ। आप बहुत जल्दी जाओ, हाँ। अउ लइका मन ला खोजे के प्रयास करो। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। घर में हस वो शांति। आई, त तुमन कैसे के घर आथो लोग लइका मन तब? कैसे लोग लइका मन अभी तक घर नहीं पहुंचिन हो? लोग लइका मन कहाँ घर में हवे दाई? तो लोग लइका मन तो मोर आघू आघू हे, कैसे अभी तक नहीं पहुंचिन हो? आई, ये ते लोग लइका मन आघू आघू आइन हवे कथस सियान। हाँ। त लइका मन संगवारी संगवारी आत आत कते कर तो खेले ले भुला दाई। अच्छा। ले टान लोग लइका मन आही वो, मैं भात साग में सब्बो ला रांध तोर बर भात हेरथों वो। शांति, सबसे पहले शांति। जे बात मैं तोला पूछे बर जात हों शांति, वो बात के मोला सर्वप्रथम जवाब चाहिए। ओकर बाद आराम से बैठ के भात साग खात रबे, ओकर से मोला कोई मतलब नहीं हे। तोला मैं ये पूछथों शांति, का मोर चंदन बेटी अउ साधना ल स्कूल भेजे कि नहीं भेजे, ओकर जवाब चाहिए। हाँ, लोग लइका मन मैं नहा खवा के पढ़े ल भेजे, स्कूल भेजे हंव सियान। हाँ। लोग लइका मन नहाइन हवे, खाइन हवे। अच्छा। लइका मन पढ़े ल गे हवे। लइका मन पढ़े ल स्कूल गे रहे। लइका मन स्कूल गे हवे। साहू गुरुजी कथे, अमिला, एक सप्ताह से तोर साधना अउ चंदन स्कूल के दरवाजा में नइ हे करके, अउ तैं कथस स्कूल भेजे हों कहिके, काकर बात ला मानों मैं? त वो साहू गुरुजी कैसे अलकरहा गोठियाथे वो? हाँ। मैं हर रोज के लइका मन नहा खवा के पढ़े ल भेजत हूँ दाई। त मास्टर कैसे बोलथे भाई? तोर कहे के मतलब मास्टर मन झूठ बोलथे अउ तैं सत्य बोलथस। या आज चंदन अउ साधना के बाबूजी आज एक दोनों के बीच में सपना, सपना, सपना। आज मैं कैसे सपना देखत हों रे दुष्टिन? त तैं हा वो गुरुजी के बात में आके मोर रटारट, रटारट मारथस वो। हाँ। अब मैं हा तोला कथों दाई। अच्छा। तोला तिक दिमाग नहीं हे। दिमाग बता। तोला तिक अक्कल नहीं हे। अक्कल बता। जब तक ये लोग लइका मन घर में रही सियान, अच्छा। तब तक ये लोग लइका माँ बाप के लोग लइका हे। ओकर बाद काकर लइका हे? घर ले कहूँ लोग लइका मन नहा खा के पढ़े ले स्कूल में चल दिन, वो माँ बाप के नो हे, हाँ। वो गुरुजी के लइका हे, वो साहू गुरुजी जानही लइका मन ला कहाँ। तोला ये पूछथों रे हत्यारिन, तोला ये घर में लायों ते लायों काबर? रात 24 घंटा गुरुजी मन तोर लोग लइका कइसे ठेका ले हे, ठेका, ठेका, ठेका। कइसे गुरुजी मन ला ठेकेदार समझथस रे दुष्टिन? ले, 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 देख भाई, मोर घर में काम बुता नहीं हे। अरे, काम बुता करे यार। मैं हा ये घर के सारी काम बुता ला छोड़ के एकर लइका मन ला छरम बांधे बांधे घूमत हे, मोला बने नहीं। जे बात के डर रिहिस हे मोला, वही बात ला सामने लाथस रे दुष्टिन। जे दिन मैं रायपुर गे हों रे हत्यारिन, वो दिन तोला कानो कान बोल के गे हों। बोले हों कि देख शांति, मोर हीरा जइसे लइका ल इतना मया दुलार प्रेम करबे, ताकि बाबूजी के एहसास मत होन देबे। अउ जात जात एक लाइन में बोल के गे हों रे दुष्टिन, यदि मोर बेटी बेटा ला जरूरत पड़ही, आवश्यकता पड़ही, अपन मया के अचरा में बांध के रखे रहिबे, मया के अचरा में। अउ आज उल्टे जवाब देथस रे दुष्टिन, अइसे नारी घर में एक पल होना चाहिए। का ते लइका, लइका, बोला, लइका चाहिए, मतलब लइका चाहिए। लइका लगा हसो। हाँ। का मैं तोर लइका के ठेका ले हों? अउ ते लइका के ठेका कहाँ लेबे रे दुष्टिन? काबर कि ते तो जन्मों जन्मांतर बाद जनम धरे हस ना। लेकिन वो माँ मन ला पूछ के देख रे दुष्टिन, जे माँ 9 माह तक अपन कोख में लोग लइका रखथे, बहुत दर्द पीड़ा ला सहिथे, बहुत बड़े जोखिम ला सहि के एक दिन बेटी बेटा ला जन्म देथे। अउ वही दिन जब नवा जनम पाथे ना, वही दिन का कहलाथे जानथस रे दुष्टिन? वही दिन से एक माँ कहलाना जानथे, वही दिन से एक माँ, माँ। अइसे नारी मोर आँख के सामने से हट जा रे हत्यारिन। का ते लइका, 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 मोला लइका चाहिए, लइका चाहिए। तोला लइका चाहिए ना? हाँ, लइका चाहिए। तोला लइका चाहिए, तो लइका ला खोज। अच्छा। मोला लइका नहीं चाहिए। लेकिन सुन रे दुष्टिन, जे दिन यदि मोर लोग लइका मिल जावे, दिन के तोर का दुर्गति कर। हाँ, जा। लेकिन लइका तो मिल जाय रे दुष्टिन, मैं तो समय के इंतजार में हों रे हत्यारिन। लेकिन वाह परमात्मा, वाह परमात्मा, जेला मैं कभू सपना भी नहीं सोचे रहेंव परमात्मा। आज जेकर सुख चैन बाबा से माता नहीं लाया, अउ आज जो भी सजा देना रहिस, मोला देना रहिस परमात्मा। लेकिन वाह, आखिर मोर बेटी बेटा ला खोजों ते खोजों कहाँ? न जाने कहाँ नदी नाला पर्वत पहाड़ में होही। एक बार पुकार के अवश्य देखों, हो सके वहाँ शेरा वाली मोर बेटी बेटा ला मोर से मिला दे। एक बार अवश्य पुकार के देख लेथों। तेरी मेहरबानियाँ, तेरी कदरदानियाँ, कुर्बान तुझ पे जाऊं ये जिंदगानियाँ। तेरी मेहरबानियाँ, तेरी कदरदानियाँ, कुर्बान तुझ पे ये जिंदगानियाँ। ऐ मेरे बेटा लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरा है। आके तू देख मेरी हालत को, आके तू देख मेरी हालत को, बिन तेरे हर खुशी अधूरा है। ऐ मेरे बेटा लौट के आजा। माँ, ओ माँ, माँ, ओ माँ। पास बुलाती है, मुझको सताती है। है, मुझको रुलाती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। ओ जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है, पास बुलाती है, मुझको रुलाती है, पास बुलाती है, मुझको सताती है। जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। हो जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। हो जब जब मुझको याद तुम्हारी आती है, माँ आती है। जितना भी परीक्षा ले बरवातो, हमर से हमसा नहीं आते बरवातो। ये हमला बाप से और कतना कठिन परीक्षा ले बरवातो। यदि मोला पहले साथ में ज्ञान रहतिस बरवातो कि मुंह से महतारी ला अइसे लोग लइका ऊपर अत्याचार होथे, दुराचार होथे, भूल के दोबारा मुंह से महतारी नहीं लाए रहतेंव। लेकिन मुंह से महतारी ला के गुनाह मैं करेंव, और आज मोर गुनाह मोर बेटी बेटा ला दे। एक बार मोर नैन बेटी बेटा देखे बर तरसत हे परमात्मा। ओकर बाद जी के अभिलाषा पूरा टूट चुके हे। आज रामचरित मानस गवाह हे। एक दिन राजा दशरथ ला भी अपन बेटा राम के वियोग में तड़प तड़प के प्राण ला त्यागे पड़ गे। का आज महूं ला अपन बेटी बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ला त्यागे पड़। तोर यही इच्छा हे परमात्मा, जब तक मोर बेटी बेटा नहीं मिलही परमात्मा, ये जगह अपन जान दे बर तैयार हंव। एक बार पुकार के देख तो, हो सके मोर आवाज ला सुन के मोर साधना चंदन आ जाए। कहाँ हस बेटी साधना चंदन? कहाँ हस मोर हीरा चंदन साधना? बेटी चंदन साधना। कहाँ हस बेटा चंदन साधना? बाबूजी, बाबूजी। चंदन! बाबूजी! आज अपन अभागा बाबूजी ला छोड़ के कहाँ चल दे चंदन? एकरे बाद तुमला बार बार बोले हंव बेटा चंदन कि दोबारा मौसी महतारी ला मजबूर मत करो कहिके। लेकिन मया दुलार प्रेम म तरसे हंव मोर लाल। आज मया दुलार जीव के काल बन गे बेटा चंदन। चलो बेटा, तोर बाबूजी आगे, साथ में ले जाबो मोर साथ। चलो बेटा चंदन। नहीं बाबूजी, हम वो घर में दोबारा वापस नहीं जान बाबूजी। का तोर बाबूजी ऊपर विश्वास नहीं हे? अइसे का होगे बेटा चंदन, जेमे घर जाए बर मना करथस बेटा चंदन? वाह बाबूजी, हाँ। ते पूछत हस बाबू, अइसे का होगे करके? हाँ बेटा। वो मालाइन बाबूजी, हाँ। वो माँ हमन ला 50,000 पैसा के चोरी। वाह रे दुष्टिन, वो भी मोर बेटी बेटा ला 50,000 रुपया के इल्जाम। अउ का होइस बेटा चंदन? बाबूजी, हाँ। अगर ये घर में तुमन दोबारा आहू, हाँ। तुंहर मरे हुए माँ के मांस ला खाहूं। चंदन! वाह रे दुष्ट नागिन। आज बेटी बेटा ला जइसे कसम नहीं देना चाही, वइसन कसम दे दे हत्यारी। जइसे भी होइस बेटा चंदन, लेकिन आज तोर बाबूजी आगे, अपन बाबूजी के साथ चलो मोर लाल। वाह बाबूजी। हाँ बेटा। आज ते बोलत हस बाबू, चल करके बाबूजी। हाँ। एक लोटा पिए बर पानी मांगेन बाबूजी। हाँ बेटा। वो पानी के जगह लोटा भर खून ला पिया दिस बाबूजी। आज अइसे लगथे बेटा चंदन, तोर जइसा अभागा बाबूजी ला जीना का चुल्लू भर पानी में डूब के मर जाना ठीक हे। लेकिन चलो बेटा चंदन, चल बेटी साधना, चलो बेटा। चलो बाबूजी। हाँ। बेटा चंदन। हाँ बाबूजी। एक काम करो बेटा। हाँ बाबूजी। कब के खाना खाए हो, पानी पसिया पिए हो कि नहीं पिए हो मोर लाल? घर अंदर देखो मोर लाल। ठीक है बाबूजी। शांति। आई, काय? लोग लइका मन आए रे दुष्टिन। आई, त लइका मन मा तेहा गे रहे, दयाल कर हम मोला पूछथा, मैं जानत हूँ लइका मन। लइका ला तो खोजे भजा होच रे हत्यारिन, काबर कि लोग लइका मोरे। यहाँ तक लइका के दर्द मोला हे, लइका के ठेकेदार मैं बने हूँ। लेकिन तोला बार बार पूछेंव रे दुष्टिन, एकर बावजूद झूठ ऊपर झूठ बोले, सच्चाई ला छुपाए पर छुपाए। मैं त इही सोचत रहेंव दुष्टिन कि तोर चाल चरित्र मोर घर तक ही सीमित होही कहिके। लेकिन आज अपन चाल चरित्र के बारे में मासूम लुकसा गली गली कोन कहा जाए? पूरा दाई ददा जौन आय, पूरा दाई ददा। अउ आज लोग लइका कहाँ हे कथों त ठेका ले हों कथस रे दुष्टिन। आज मोर हीरा जइसे लइका ला बना के सामने देख। ये लइका मन कहाँ रहिन जोड़ी? लइका मन कहाँ रहिन जोड़ी? मोर लइका मन धरती, आसमान अउ एक पताल, पताल। मैं तो गर्व से ही सोचत रहेंव दुष्टिन, काबर कि तोर माँ बाप तोर नाम शांति रखे हे। काबर कि कभी कभी आदमी नाम से बहुत बड़े महान कर्म करथे, लेकिन आज घर ला एक शांति रखे के बजाय पल भर में क्रांति, क्रांति, क्रांति। जी तो करथे तोर जइसे नारी ला कुटी कुटी काट के गिद्ध कौआ ला खवा दे। आज बेगुनाह बेटी बेटा ला 50,000 रुपया के इल्जाम लगाए। तोला सोना चांदी धन दौलत के जरूरत रहिस। यदि चंदन के बाबूजी ला बोले रहते दुष्टिन, सोना चांदी तो दूर, अपन कलेजा ल काट के दे रहते, कलेजा। जे बेटी बेटा जीवन भर बांझ रहे, जीवन भर बांझ रहे, माँ के दर्जा दिस। तोला मैं क्षमा, तोला मैं। वाह रे दुष्टिन, मोला तो अइसे लगथे तोर माँ बाप घले नांगिन के रूप लेके आए रहे, लेकिन भूल गे रहे रे दुष्टिन। मोर बेटी साधना बचपन ल माँ शेरावाली के भक्त रहे। जैसे राखे साइयां मार सके ना कोई, अरे जैसे राखे साइयां मार सके ना कोई, अउ बाल न बांका कोई करे जो जग बैरी हो। आज तोला दर्द होथे रे दुष्टिन, पहले ले सोचना रिहिस, विचारना रिहिस, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए। अरे बिना विचारे कोई करे सो पाछे पछताए, अउ काम बिगाड़े आपने जग में होत हंसा जग में। आज दर्द होत, क्षमा करो। वाह रे हत्यारे, तोर जइसे नारी हर युग में जन्म लिस, जेकर आज इतिहास के सुनहर अक्षर में नाम लिखे हे हत्यारे। एक ओ नारी रिहिस, जे भक्त प्रहलाद बेटा जइसे ल जन्म दिस। नारी नारी मत कहो, नारी नर की खान हे। अरे नारी नारी मत कहो, नारी नर की खान हे। अउ नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद। सतयुग में रिहिस सती सावित्री, द्वापर में द्रौपदी अउ त्रेता में तोरे जइसे तीन तीन नारी रिहिस, माता सुमित्रा, कौशल्या अउ कैकेयी। अउ आज हमर कलयुग में रिहिस झांसी की महारानी लक्ष्मीबाई, जेन हमर भारत देश बर अपन आप ला कुर्बानी करिस, कुर्बानी। अउ आज मोला आँख के सामने देखे ला मिलत हे संगवारी हो, मासूल कस्सा के अंतर्गत एक शांति नारी बसा बसाया स्वर्ग जइसे घर ला पल भर में नरक बनाइस, नरक। तोरे जइसे रे दुष्ट, तोरे जइसे रे दुष्ट। रामचरित मानस में एक अइसे नारी रिहिस, माता कैकेयी। जे मंथरा के चारी चुगली ला मानिस अउ अंततः राम ला 14 वर्ष के वनवास करिस। लेकिन जानथस रे दुष्टिन, तीन-तीन नारी में राजा दशरथ के बात मालूम रिहिस तो माता कैकेयी ला रिहिस। माता कैकेयी जानत रिहिस रे दुष्टिन कि जब तक राम के वनवास नहीं होई, रावण के विनाश नहीं होई। तोला ये पूछथों रे दुष्टिन, आज मासूल का समय काकर घर में मंथरा पैदा होइस, जेमे चारी चुगली करिस अउ अंततः तोला कैकेयी बने बर मजबूर करिस? जल्दी बता, काकर घर मंथरा पैदा होइस, कुटी कुटी काट के रख दहूँ रे दुष्ट। जल्दी बता। मोर भाई लाला राम के बात ला मान के लोग, अच्छा। लइका ला घर ले मार पीट के निकाल अरे कुत्ता कमीना लाला राम। आ बेटा, अब तोर होही दिवाला। तोर भाई लाला राम कही दीदी कुआं में कूद जा, त कइसे कुआं में कूद जाबे? ये मासूल कसा के दाई मन कुआं में कूदे ल कहत हे। जल्दी कुआं में कूद, जल्दी कुआं में कूद रे दुष्ट। कुआं में कूदे बर डर लगथे। अच्छा, कुआं में कूदे बर डर लगथे जोड़ी। बेगुनाह बेटी बेटा ला मार पीट के निकाले बर डर नहीं लगी जोड़ी। तोला जान बनाना हे ना, त तोर लाला राम भाई ला जिंदा हो या मुर्दा, जहाँ कहीं भी हो, जब तक के नहीं लाबे, तब तक के मुंह काला कर। मैं कहाँ खोजे ला जाहूँ जोड़ी? अच्छा, कहाँ खोजे ला जाबे जोड़ी? कइसे ओकर मैं ठेका लेहूँ जोड़ी? मैं तिही कथों रे दुष्टिन, तोर जइसे नारी भविष्य में कोई भी माँ के कोख से जन्म मत ले। यदि तोर जइसे नारी कोई माँ के कोख से जन्म लेथे ना, जन्म लेते ही धरती में गाड़ दिया जाए, धरती में। नारी कोनो। तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा। तोर सही नारी कोनो, तोर सही नारी कोनो झन होवय संसार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा, आगी लगाए तैं जम्मो परिवार मा। अइसे करनी, वइसे भरनी, अइसे करनी, वइसे भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। जइसे करनी, वइसे भरनी, जइसे करनी, वइसे भरनी, ये दुनिया मा होवत हे। कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे, कोनो हाँसत हे, कोनो रोवत हे। ये काकर घर के बहू ए सुआ? ये बहू नरिहर नहीं हे, ये 100 रुपया ल धरहूँ। कते मोला नी चिन्हस रे? अई तें कोने गाँव रहिथस वो? अई मैं नहीं तो जानव ना। डार्लिंग तोरे नाम। मैं तो छछान पहाड़ी रहिथँव रे। शांति हे मोर नाम। तो रोना ल पारो मुड़ी, मैं छछान पहाड़ी रहिथँव रे। त घम घम ले मुड़ी ल ढाके जाना हो तो बोले। रहा तो भला मोर भाई मोला चिन्हथे के नी चिन्हे कहिके। हाँ। पलो ले से ढाके ढाके आत रहे होते। अब तें ढाके ढाके आत हस, हुरहा अइसे उघारबे, त का मैं जान डाहूँ रे? हाँ भाई। मैं तोला हमर गाँव के बहू ए कथों वो। अई हाँ भाई। ये बहू नो हे। हाँ, नोहे, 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 नोहे। ये तो हमार बीबी ए। तोला शरम नहीं लगे रे बीबी वाला? दीदी अउ बीबी नहीं जानस रे। ए, कइसे आना होइस वो? अई सुन ना भाई। हेलो। अई सुन ना भाई, ये दे तोर भांटो गे रिहिस हवे रायपुर। रायपुर। तोर भांटो रायपुर ले आगे भाई। रायपुर ले आगे? का पिए के, खाए के, पिए के, खाए के फुल व्यवस्था। अच्छा लानी। मैं तोर 50,000 ला लेगे रहेंव दीदी। हाँ भाई। ओला मैं सट्टा म हार गेंव दीदी। त ते 50-50 हजार ला बस सट्टा खेल दे रे। ए रोगहा, हमर तोर देवर समधी टांडिया। कथे वो संतोष टांडिया रे। मोला कथे ओपन लगा दे। हाँ भाई। तोर 50 के डबल हो जाही। हाँ भाई। का करबे लालच में? हाँ? अरे हमें तो ओपन ले लूटा। हाँ भाई। अरे क्लोज में कहाँ दम था? अब क्लोज में का फुसका दम रथे? अरे हमें तो ओपन ले लूटा। हाँ भाई। और क्लोज में कहाँ दम था? हाँ? मेरी जोड़ी वहाँ फंसा। हाँ भाई। चुकारा कम था। त ते बने वो चुकारा वाला कैश पेमेंट। जब ले तोर 50,000 ला हारे हंव रमशीला, तब ले कुकुर असन घूमत हंव रे। नहीं होस, नहीं होस, ये तोर शांति दिख रहा ले कुकुर कस नहीं होस भाई। 3 महीना होगे खाए पिए तरस गे। बॉयलर ते बॉयलर, ओकर पुतगल नहीं मिले। एकरे सेती तोर भाटो हा सब बुता ला करही कहिके, हाँ। तोला बलाय ल भेजिस हावे, त मैं बने लाइस ताने पेट भर खा ले हंव। जा वो तोर भाई ला बला के दई, लस लस ले खा, लस लस ले खास रे दोबली। त यहाँ दे रे। आई का का लाहे, ये दे, का का लाहे भाटो? काला लाही रे? हाँ। 2 किलो 12 नंबर। ये दई। 4 किलो फारेन। ये दादा। 1.5 किलो बॉयलर। ओहो। एक पेटी गोवा पौवा। एक पेटी मसाला पौवा। ये दे। अब वो जामनारा। जामनारा रे। मऊहा के। ये दई। माँ कसम बॉयलर लाहे। हाँ? बॉयलर ला खाए बर बड़ खाथों दीदी। हाँ भाई। लेकिन ओकर पाछू डाहर ला देखथों त खाली भात। अब ओला तो सब ओला धो के काटे हे रे। अच्छा लागथे वो। हाँ? वैसन में मैं जाहूँ दीदी। हाँ, काबर नी जाबे? काबर नी जाबो? काबर नी जाबे? हमर भाटो बलाय हे त काबर नी जाबो? काबर नी जाबे? हड़ा हड़ा खाबो। बने पेट भर खाबे। गुदा गुदा खाबो। खाबे। अरे मोर भाटो करे हे व्यवस्था रे। चलो भैया तीर जाबो ना, मोर भाटो करे हे व्यवस्था रे। चलो भैया पिए ला जाबो ना, चलो भैया खाए ला जाबो ना, चलो भैया पिए ला जाबो ना, चलो भैया खाए ला जाबो ना, चलो भैया पिए ला जाबो ना। ए! कइसे का तोला खाए बर का? वाह रे, तो रोला पारो, याद हे, जाला तू। पिटकारी सा। खाए बर ला कर दे करो, मत ठंगलत रेंगत हस दई। त अपन हमन मारे दुनिया भर ले खाड़ रहे, मार दोंदर के फुटत ले साय, साय। त यहाँ ते पचत नहीं हे रे। अपन भाग भाग के रेंगत हे। अब हम 3-3 महीना होगे खाए नहीं हन। अरे भाई। त का जोर जोर से नहीं रेंगबो? आए? अपन मार खा ले, मार ढीला घा रेंगते, पचत नहीं तान। मार जानो मारो। साजा सागौन के पेड़, मड़वा गड़इले, मड़वा गड़इले बने। बढ़िया ले लडला सजा, सजन घर आ, सजन घर। तोला सरम नइ लागे रे, साजा सागौन, कहूँ मोर भांवर परा के दीदी मन के पाँव परा बलात हस रे। नहीं तो एके भांवर किधर त बल गए होती थी। कोई भाई बहनी, कोई दू भांवर, सात भांवर हो जाती, न त चोरो बरो हो जाती वो। सब बोला तो चोरो बरो खिदिर मिसिर काटा। आई आगेन का? आई सुन ना भाई। हाँ, हाँ। ये दे, जब ले हमर घर गे हवा, तब ले त अउ हमर घाबे नहीं करे दई। आई तो रेहेत नहीं दिखता। कहाँ रे? तो डौका, ए, भाटो, भाटो नहीं दिखे क्या? तोला सरम नहीं लागे रे, सरम, हाँ? हाँ, हाँ। ये दे, नानचुन हमर घर हो जाथे। हाँ, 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 हाँ। पियइया खवइया जादा हो जाथे। ये दे। डट्टा पड़थे सुंदर गुदू। हाँ, हाँ, हाँ। त बारी ढान एक ठन सेप्टिक के बगल में रे। हाँ, हाँ, हाँ। एक ठन टापरी बना हन, हाँ, हाँ। टेंट छवा हन। हाँ, हाँ। प्याज खावे बा। खाबा का? त पेटी के दारू मन धर के तोर भाटो उचे बैठे हावे। अउ ते कहाँ जाबे? ते जब मांग मांग के चुरुक चुरुक पीबे। हाँ, अब मैं रंधनी खोली। ते कैसे करबे? आई त सब वो चिकन वाला भुंजिया नहीं बनो, वो और तो रोला पा। तोर चलवंतीन भुंजिया बनाथा चिकन ला हे। ओसने तीजा के दिन मामी, वो 2 बजे रात के मोर फोन कर रहा है। आ रहिस हे मामी, आ रहिस हे। तीजा के आगू दिन 2 बजे रात के लगा ये लाला। ये दे। काली तीजा हे भाई, मोल जल्दी तीजा लेगे लाबे लाला। ये दे, हाँ। तोर भाई एक कटोरी बायलर ला घर दोबला की। रखे रहे हो, रखे का करबे, बायलर के लालच में 3 बजे रात के तीजा ले चल देबे। आ गए। अउ दिस भाई नहीं दिस नहीं कहाँ। दे हो, दे हो। यहाँ ते कटोरी में दिस हत्ते। यहाँ बड़ कटोरी। हाँ, एक पीस ला खाए बहिनी हो। बने खाइस हवे। ये कहाँ बायलर ला राखे रहा है वो? वो तो सोयाबीन के बरी वो। तो सोयाबीन के बरी रात के खावे तो बस्ती ल बताबे। वो साले रात भर तो बोले। ढोल ढोला वाले मत। तो कहीं कमी पड़थे रांधनी खोली मा बे रे। मोर बर कलेजा, कलेजा। हाँ। अच्छा बनाबे दबा के। लेग पीस वाला भाई। हाँ। ले, हाँ, कहीं कमी पड़थे। ते अइसे कर, ते पायला ला तल, मैं तुंहर का भांटो ल तलहूँ। हाँ, भाई। टाटो टीनी टाटा टीनी। कइसे तोर आँखी कान दिखथे के नइ दिखे, झपावत हस रे? अरे ओ भांटो। का हो गे रे? तुम्हारा सारा इतना दिन में आया है। कइसे करो रे? मोर सुहाग रात नइ करत। लैंग्वेज सुधार के बोल। स्वागत, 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 स्वागत। ए, पाँव नी परत भांटो। अरे। कइसे? ले दादा, मैं परथों। तोर असन भोकड़ू चंद ल का आशीर्वाद दे? अरे बुढ़ात हस, आशीर्वाद दे नइ आय। आजकल आशीर्वाद देना बिल्कुल बंद कर दे। अरे खा पी ऐश कर और क्या? अच्छा। यही आशीर्वाद हे। त कइसे आना होय? दीदी बलाय ल गे रिहिसे। मतलब तोर दीदी हा सबेरे ल बलाय ल चल। बलाय ल गे रिहिसे, बताइस हे, तोला रायपुर ले तोर भांटो आय रे, लाला। अच्छा। तोर बर पिए के, खाए के, पिए। अच्छा। भागत दौड़त आत। अरे साहेब, तइसे मैं सोचेंव रे। हाँ। कभी कभार रायपुर आय के नंबर लगे हे। जी, जी। अउ जनम जनम के एक झन मोर कुंदरू सारा हवे। हाँ, हाँ, हाँ। देखथों रात दिन जाम नहरा में जाथे पिए ला। हाँ, हाँ, हाँ। अइसे करके मन में विचारेंव। हाँ। अउ दो चार वैरायटी के लाहूँ तो। ये दाई, अब्बड़ मया करथस जीजू। अरे तोर बर मया नइ करहूँ त काकर बर करहूँ रे? अब्बड़ मया करथस जीजू। ओकरे बदला हर एक काम कर, तोर दीदी ला मांग के ला। का का लाहूँ त भांटो? अरे तो मैं तो दो तीन नंबर के लाहूँ रे। एकाध ठन के नाम। अरे गोवा ला। ये दाई वो। अउ नंबर 1 ला। वो हो। अउ थर्ड नंबर में टेंगो। तो कोन से वैरायटी के पीना हे तेला बता। टेंगो घला लाहस? अरे टेंगो तो घला लाहूँ। पीहूँ त मैं टेंग रे, टेंग रे, टेंग। मतलब एक खासियत हे ओमे। ए, पिए बर अब्बड़ पीथों भांटो। अच्छा। लेकिन बिना भुंजिया के नइ पी सकों। अरे तो तोर बर तो विशेष करके भुंजिया बनाहूँ रे। त मैं दीदी कर जाहूँ। तोर दीदी ला मांग के ला ओकर। मैं भुंजिया धर के आथों, ते कर बइठे रह। जल्दी ला। डा, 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 तारे ना, अरे भैया, तारे ना, लो, लो, हो, ला, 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 तारे ना, रे, ना, ना, तारे ना, तारे ना, ना, तारे ना। टक, टक। ओ दीदी। काय भाई? तुम्हारा भाई थारी लेकर रसोई रूम में आ गया है। अई, वो लघियाता गया है। निरहुआ हमार बर कुकरी के बॉयलर के गुदा गुदा ला निकालने के कष्ट करे। नहीं, नहीं, मेरे लाला भाई, बॉयलर गुदा अभी पक रहा है। तो रोलाल पर नहीं, नहीं, पक रहा है। कोई बॉयलर कोई ज्यादा डाले पकाय के, वो तो रोगहा पोइलबे तभे चित्था जाथे गाँव। तेकर नाम पोकरी बॉयलर। हलवा जलवा पोइल, हरदी मिर्चा ल बोल, लहसुन ल डाल, दू तीन घाव डबका, अउ कच्चा खा रोगहा। चुरवा तक बधिया मटर रे दोबली। खाय बर तो लकर थकर हो गे रे, हम चुर के कूदे वाला बोदई। दीदी। काय भाई? आते भार समधी मिले रही, तेला जानत हस? टांडिया हरे? हाँ, हाँ। तरिया में डाल के रहे दोनों कोई। हाँ, तभी ये भात खा रहा तो नहीं आयो रे। एका कनी मारे, मोला अड़मी अड़मी लगा दे। त तोर भांटो तोला एकाध क्वार्टर नइ दिस रे? कहाँ दे दोबला? त मैं हा कइसे करों दाई? ते रखे से का ठन तोर बांटा के? वाह, वही तोर समधी रे, संतोष टांडिया हे। मोला कइसे लागथे? एक ठन सोले के मोर बला के दे, अउ चुरुक ले मारबे। एकाध कनी पीतेंव त अच्छा लागतिस दीदी। तोर भांटो ल मांगबे जाना रे। अरे मैं सात कहीं सोत पारे हूँ, देसी मार के। मार के। चेत नइ हे दीदी मोला, नशा बाढ़ गे वो दीदी, नशा बाढ़ गे। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे सोले उतारा मार ले। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे सोले उतारा मार ले। अरे रात के मैं सूत पारे सोले मार के, रात के मैं सूत पारे सोले मार के, चेत नइ हे दीदी मोला नशा बाढ़ गे, वो दीदी नशा बाढ़ गे। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे सोले उतारा मार ले। ता लिम्बू चाट ले, लाला लिम्बू चाट ले, मारे हे सोले उतारा मार ले। अबे डिस्पोजल हो, डिस्पोजल, डिस्पोजल। ये तो रे छोटे वाला लिटिल पैक मारबे। तुंहर डाहन चाय गिलास में पीथो हे। तो वही लिटिल पैक बने रे, बड़े वाला। अब भांटो बा। तो तोर भांटो नइ पियाय? कब ले हो? पर साल के मड़ई ले छोड़ डरिस पिए ला। ये छोड़ दिस? छोड़ दिस। तो भांटो हरिओम होगे का हो? साहेब छोड़ दिस। हरिओम हे? हाँ। मैं आसाराम बाबू। हम तो धरेन डरे नान, हम तो हरन भैया बेवड़ावारी जान। कुकरी मटन के खवैया, गुदा गुदा के चबैया, हम तो हरन भैया। कइसे साले, तोला खाए पिए बर उत्ता दूरा हो गे हे? ले, ले, तुंहर का गिलास नहीं हे, तुंहर गाँव भाटो। अरे। येला दे छोटे वाले ला। अच्छा, तेला के पैक बनाहूँ रे? एकर हिसाब से तीन पैक बनही। अच्छा। हाँ, हाँ। त कइसे, मैं ही बनाहूँ रे? ला, ले, बना ना भाटो। चले जल्दी बना। ते बनाबे। अरे नाक तक पकड़ ले रे। चल ले पकड़ ते। चल, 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 चल। अरे प्यार के नशा सन साल चढ़े ना, अरे प्यार के नशा सन साल चढ़े ना, मउहा के नशा तनिक धीरे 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 चढ़े ना, मउहा के नशा तनिक धीरे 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 चढ़े ना, प्यार के नशा सन साल चढ़े ना, प्यार के नशा सन साल चढ़े ना, मउहा के नशा तनिक धीरे धीरे धीरे, मउहा के नशा तनिक धीरे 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 चढ़े ना। ए, भाटो। का हो गे रे? मैं इंचे दू झन टूरा जात मन ला देखे हँव, सट्ठे बाहर ते मन ला। काला देखे रे? तरिया मेड़ में गा। अच्छा। एक पौवा निकालिस दोनों कोई। अच्छा। अउ दोनों झन के गिलास में बनाइस भाई। काला रे? ओकर बाद एक झन झिल्ली में निकालिस। अच्छा। नानचुन झिल्ली में। हाँ, हाँ। अउ चीर के दोनों झन के डिस्पोजल में डालिस। अच्छा। ए, ओकर नाम ला हल्का पढ़े हँव। का हरे रे? ए, जगजीवन धरे। अरे, जगजीवन नहीं कहा, जलजीरा के। का कहते? जलजीरा कहे जाथे। मैं रोगहा जगजीवन कहाथे। अरे, एक काम कर। हाँ। अउ दूसरा पैक बनाहूँ ना, ओमे डाल लेबे। त एक कन देवी देवता ल तुंहर गाँव सुमार लेथँव। अरे, अच्छा से सुमार ले, नशा कंट्रोल करे। ए दे भैया, अइसे। जय पोकरी बाजार, जय मरहा बोकरा, उठा ले। मोर नान नान लइका हे, भगवान मोला मत उठा, ये पाछू वाले ल उठा। एक कन धरती मैया चुहा, अरे ये डामरी, ये दे हरे सही धरती। पाले दाई, पाले। कस के उसरत बोकरत ले मैं पियाँव। हमर भाटो सुते हे। अइसे चल, रेडी हो जा रे। कस रे कुत्ता कमीना नरम। एती आ रे कुत्ता कमीना। ये तो का, डिस्पोजल पकड़ रे। का दारू भाटो? डिस्पोजल पकड़। तुंहर का बिलाई पाले हो का? अब कौन से वैरायटी के दारू चाहिए? थोड़ा वैरायटी दारू दे। अभी काला दिखे हस रे, मैं का गलती करे हँव? सगा बला के नशा कंट्रोल करे बर चखना चाहिए रे। कौन से चखना चाहिए रे कुत्ता? ए, बधिया बना हे भाटो। बधिया मटन चाहिए। मैं का गलती करे हँव? यहाँ सावधान खड़े हो साले। अउ जितना बात पूछत हों रे मूर्ख, वो बात के साफ साफ उत्तर दे। हाँ, हाँ। जे दिन मैं रायपुर गे हँव, हाँ। अलमारी में 50,000 पैसा रख के गे रहेंव। हाँ, हाँ, हाँ। ओ पैसा ल कोन चोराय जानथस रे? जानत हों। जानत हस, ओला जिंदा धर के ला। कोन माई ला चोरा हरे? भाटो घर के पैसा चोरा ला होथे कोन? अच्छा। ओकर पैसा लेके वाला होथे कोन? हल्का हल्का चिन्हे असन लगथे। ओला जिंदा धर के ला। करिया करिया रहिसे। कोन ह पैसा चोरा हे जिंदा धर के ला? कोन ह चोरा हे रे? नी चिन्हात हे भाटो। चिन्हात हे कि नी चिन्हात? करिया करिया दिखत। तिहार हे। जल्दी बता, नहीं तो खटर निकाल देहूँ साले। कल आता है बे। कोन पैसा चोराय, जल्दी बता। मिले के भाटा। ई डोना रे फटे चमड़ी। 50,000 पैसा ते चोराय रे। हाँ दादा। इल्जाम कोन ला लगाय रे कुत्ता? भांची भांचा। भांची भांचा काक समान होथे? बेटी बेटा। काक समान होथे रे मुँह? देवता के समान दादा। तोर जैसे अत्याचार एक समय कंस बहिनी करे रहिस। हाँ, हाँ। कंस ला जानथस? कते? कंस ला रे। हाँ, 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 हाँ। ओकर भांचा रे। कोन? ओकर भांचा कोन हे, नी जानस रे? कते? कोन हे? बताय लागही। कृष्णा। एक दिन का हाल करिस कंस के? आज तोर होने वाला है। बाटा। साले 50,000 पैसा निकाल और घर से रफा दफा हो। तोला सट्टा बाहर का बाटा। तोला कोन ह सट्टा खेले ल किहिस मासूल का समय? अरे हमें तो ऊपर ले लूटा भाटो। अच्छा। क्लोज में कहा था। हाँ। जहाँ मेरा जोड़ी फंसा भाटो। अच्छा। चुकारा कब था? अरे लाला रे। लाला भाई, लाला भाई, तोला कइसे लगथे? काबर? बतावव दीदी, मोला छी छी लगा। एती आ रे, एती आ रे कालिया। एती आ रे, एती आ रे। लाता हे भाटो, भाटो। लाला भाई, लाला भाई, तोला कइसे लागत हे? कइसे लागत हे? ओसने लागत। एती आ रे। 50,000 पैसा के इल्जाम भी लगाए। हाँ दादा। मोर लोग लइका मन ला गति गति करवाए। हाँ भाटो। यहाँ तक पहरे कपड़ा ल उतरवाए। अउ ये पोशाक कहाँ के पैसा के? वो आधा पैसा के ले हों भाटो। आधा पैसा के। वो लेगे रहे तेकरे ले हों भाटो। अच्छा, साले उतारे में। जितना भी मोर घर के पैसा कपड़ा पहने हस, पूरा उतार साले। भाई, चश्मा ह साले। बड़ा साले हीरो बनत हस ते। भाटो। का हो गया आज रे? मोर सनग्लास के चश्मा ल दे दे भाटो। सनग्लास के चश्मा ला देहूं कइसे रे? ओला पहनथों नहीं भाटो। अच्छा। तोर बहिनी समधिन मन बड़े बड़े दिखथे। अच्छा, अउ नहीं पहनस त रे? वो बिरबिट ले अंधियार दिखथे। निकाल के हमें साले। अभी तो साले भिखारी बन हव, ये मासूल कसम कटोरा धर के घूमबे रे। मेरे भाटो ने ला, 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 ला। जल्दी उतार, नहीं तो रिस खाए बूद ला, बूद खाए प्राण ला, साले प्राण ले देवे, अच्छा साला नहीं सही। जल्दी उतार साले। चल। मैं, कते? अब एला कोन उतारही रे? जूता ला। एला उतार साले। ला, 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 ला। लू, लू, लू। हाड़ा गोड़ा टोर के रख देहूं, का बात समझथस? जल्दी उतार साले। दूसरा के पैसा कौड़ी में 50 ठन कपड़ा पहने हे साले। अब एला कोन उतारही रे? कते ला? एला रे। कते वाले रे? एला कोन उतारही? अबे, पागल हो गया इसका? चल उतार साले। मैं उतार। ओ सन्ना ना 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 मो ना ना। ना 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 मो ना ना हो ना ना, सन्ना ना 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 मो ना ना हो। सन्ना ना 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 मो ना ना हो ना ना, सन्ना ना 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 मो ना ना। सन्ना ना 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 मो ना ना हो ना ना, सन्ना ना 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 हो। ठीक है, होना जल्दी उतार साले। पागल हो गए का बा? कइसे रे? उतारस? त एकर तरी म कहीं नहीं। साले कइसे में हाथ ठेका ले हो रे? कइसे में ठेका ले हो कर? ये मन इही डहन ला देखथे। अउ जे दिन मोर लइका ला गति गति के करे, ओ दिन कदे डहन देखत रहिन रे? अच्छा, पाछू डहन देखत। जल्दी उतारथस के दू चार झन युवा संगवारी मन ल बलाओ। त यकीन नहीं आय। संगवारी मन ल बलाओ का रे? दाई दीदी मन ल नहीं देखा सकों। उतार के हो ना मैं। तिही मोर भाटो, तिही देख ले। ए, सीधा सीधा उतार साले। मैं। बलाओ काम लग। ले, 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 वो उतार। जल्दी उतार साले। मोर जानवर, मोर जानवर, काजल नाही, मोर जानवर। जानवर, काजल नाही, पाउडर नाही।